उप्पर जेह्ड़ियां न, कड्ढो बाहर, बाहर कड्ढो, खिच्चो बाहर। खिच्चो बाहर। बन्नो भला बड़े। नमस्कार, में थुआढ़े कन्नै रंजीव मेहता ते तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। इस बेल्लै अस हीरानगर, अज्ज दशैहरा ऐ, जि'यां सारें लोकें गी पता, विजयदशमी दा ध्यार ऐ। इस ध्यार गी अस लोक बुराई पर अच्छाई दी जीत दे रूप च मनदे आं। ते अज्ज एह् जेह्ड़ा, इसलै अज्ज दे दिन रावण दहन होंदा, रावण दा गेद दे पुतले, रावण, मेघनाथ ते कुंभकर्ण दे जेह्ड़े पुतले ओह् जलाए जंदे। इस बेल्लै अस हीरानगर दे दशैहरा ग्राउंड च पुज्जे दे आं, जित्थै इ'नें पुतलें गी शामीं जिसलै जलाना ऐ 5 बजे दे बाद, उसलै बास्तै जेह्ड़ियां त्यारियां होआ दियां, मेरे पिच्छें तुस दिक्खी सकदे ओ कि'यां एह् पुतले जेह्ड़े त्यार होआ दे। और इत्थै त्यारियें च एह् जेह्ड़े रामलीला क्लब हीरानगर ऐ, दशैहरा कमेटी दे जेह्ड़े लोक न और बच्चे इत्थै इ'नें पटाके एह्दे बिच भरने आस्तै, क्योंकि जद तक पुतलें बिच पटाके निं होनगे ते पुतलें दा जेह्ड़ा जलाने दा रोमांच ऐ, ओह् नेईं औंदा। इस वास्तै ऐकती पुतला जेह्ड़े न, एह् तिन्नो पुतले इत्थै त्यार होई गेदे न। एह् इत्थै एह्दे अंदर पटाके पाने दा कम्म जेह्ड़ा ओह् लगातार जारी ऐ। और में थुहानू एह् दस्सना चाह्न्नां कि एह् बांस दे कन्नै पैह्लें बनाए जंदे न, फिर एह्दे उप्पर इक कपड़ा लपेटेआ जंदा, कागज, अखबारां, गत्ते, एह् जिन्ने दिन रमायण चलदी ऐ, उन्ने दिन गै एह्दा पुतले बनाने दा कम्म, कार्यक्रम जेह्ड़ा अलग रूप कन्नै चलदा ऐ। में दस्सना थुहानू चाह्न्नां, मेरे पिच्छें तुस दिक्खो, इक पुतला जेह्ड़ा रावण दा जेह्ड़ा पुतला ऐ, ओह् एह् खड़ा होई गेदा ऐ इक, और एह्दी अजें जेह्ड़ियां एह्दियां लत्तां न, ओह् अजें लाने आह्लियां बकाया रेही गेदियां न, जेह्ड़ियां बी साइड उप्पर रक्खी दियां न। और इस साइड इक मेघनाथ दी जेह्ड़ी एह् गर्दन ऐ, एह् तुस दिक्खा दे ओ भला कि'यां एह्दी गर्दन बनाई ऐ, क्योंकि त्यारियां चला दियां न और इ'नें शामीं तक, जिसले तक एह् अपनी दशैहरे दा कार्यक्रम विजयदशमी दा होंदा। कन्नै कन्नै में दस्सी ओड़ां कि विजयदशमी दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, एह् हथ्यारें दी पूजा दे रूप च बी मनाया जंदा। जेह्ड़े लोकें घरें हथ्यार रक्खे दे होंदे, छत्तरी लोक इस दिन अपने हथ्यारें दी पूजा बी करदे न। ते हून थुहानू दस्सने आं कि एह् इक गल्ल बड़ी वाजह करने आह्ली ऐ कि इस बारी जि'यां जि'यां मंग्हाई बधा दी ऐ, ओह्दे कन्नै पुतलें दा साइज बी घटा दा ऐ। क्योंकि पैह्लें अस दिखदे होंदे हे, जदूं निक्के होंदे हे, बड़े बड़े लम्मे उच्चे पुतले बनाने हीरानगर, लेकिन हून लग्गा दा कि स्टैंड उच्चा बनाई ओड़े दा, लेकिन पुतले दा साइज मंग्हाई दे कारण बी घटा दा। आइयै आह्नने आं एह् गल्लबात सारी पुच्छने आस्तै हून गल्ल करने आं अपने जेह्ड़े इत्थै पुतले निर्माण करा दे उं'दे कोला, ते जेह्ड़े इत्थै रामलीला कमेटी दे कुछ लोक जेह्ड़े इत्थै बैठे दे न, उं'दे कन्नै गल्लबात करने आं जी। इत्थै जेह्ड़े दिक्खो हां तुस कि'यां त्यारियां चला दियां। ते लुकिंदर जी, तुस इत्थै औगे साढ़े कोल और साढ़ी इत्थै गल्ल सुनगे और अस तुहानू पुच्छना चाह्न्ने आं कि'यां कदेहियां त्यारियां जेह्ड़ियां तुस चला दियां। एह् हून साढ़े कन्नै न लुकिंदर सिंह जसरोटिया जी, जेह्ड़े हीरानगर रामलीला क्लब दे मेन मैंबर न और ओह् जनरल सैक्रेटरी न, क्योंकि जनरल सैक्रेटरी इक बड़ा बड्डा औह्दा होंदा पूरे कुसै बी संस्था आस्तै। तो ओह् इं'दे कन्नै गल्ल करने आं। जी लुकिंदर जी, केह् दस्सो कि एह् कदेहियां त्यारियां चला दियां और किन्ने बजे रावण दा दहन होना ते होर केह् केह् त्यारियां, एह्दे झांकी झूंकी दे बारे बी सानूं सनाओ थोह्ड़ा। सारें कोला पैह्लें गुलिस्तान चैनल दे रिपोर्टर रंजीव मेहता जी, इं'दा बहुत बहुत शुक्रिया। साढ़े रिहर्सल दे दौरान बी इ'नें साढ़ी कवरेज कीती और साढ़ी रामलीला क्लब दा जेह्ड़ा इक पराना इतिहास ऐ, ओह्दे पर साढ़े चेयरमैन साहब, प्रेसिडेंट साहब ने थोह्ड़ी दी रोशनी पाई और जिन्ना ज्ञान सानूं, असें बी थोह्ड़ी दी रोशनी पाई। और अज्ज पुनः इत्थै साढ़ा बुत्त जेह्ड़े न रावण दे, मेघनाथ दे, कुंभकर्ण दे, ओह् बुत्त जलाए जंदे। उत्थै पुनः इत्थै आए, दशैहरा ग्राउंड च आए और एह्दे बारै बी इक बड़ा बड्डा इतिहास ऐ। और अज्ज दी निं, बड़ी परानी जेह्ड़ी ऐ, इत्थै दशैहरा ग्राउंड दे अंदर रामलीला जेह्ड़ी ऐ, ओह्दा समाप्ति होंदी इत्थै। एह् जेह्ड़ा, एह् मतलब साढ़े बुत्त बनाने दा प्रोग्राम ऐ, एह् सराधें कोला पैह्लें शुरू करी दित्ते दा हा असें। अच्छा। और बड़े अच्छे कारीगर न इत्थूं गदयाली दे मुड़ा, उसी असें साइज दित्ती दी ही ते उ'नें बड़े प्यार कन्नै अच्छे तरीके कन्नै त्यार कीते न। ते एह्दे जेह्ड़ा खर्चा ऐ, अप्रोक्सीमेटली लक्ख रपेआ आंदा ऐ, क्योंकि एह्दे च पटाके बी भरने होंदे, कैरेज बी पौंदा ते कैरेज बी पौंदा ते कोई 35-40 ज्हार रपेआ मतलब जेह्ड़े बनाने आह्ले लेई लैंदे। अजें कि में दिक्खा ना कि इत्थै अपनी मेह्नत, एह् फ्री दे बिच ञ्याणे ञ्यूणे लग्गे दे, एह् लोक अलग न। एह् कोई कुसै काउंटिंग निं आंदी ऐ, पर जेह्ड़े अस लोक जेह्ड़े सर्विस देआ ने, एह् कोई काउंटिंग निं आंदी ऐ। एह् भगवान दी सेवा ऐ, अस भगवान दी चरणें च लग्गे दे कम्म करा ने आं। लेकिन एह् ऐ कि हीरानगर दा एह् बड़ा बधिया इक अच्छा फैस्टिवल ऐ और एह् अप्रोक्सीमेटली 150 साल पैह्लें दा चला करदा और इसी असें कोशश एह् करा ने आं कि एह् रेगुलर चलदा र'वै, एह्दे च कोई ब्रेक निं आ। और फिलहाल अज्ज तगर कोई ब्रेक नेईं आई ऐ। और अस, साढ़े नगर दे लोक जेह्ड़े बड़े अच्छे लोक न, उ'नें पूरा साथ दिंदे, सैह्योग दिंदे और पूरी डोनेशन बी दिंदे। ऐसी गल्ल निं ऐ, निं अस आखगे भाई अस निं दिंदे, पैसे बी कोई लोक दिंदे। उ'नें लोकें दे पैसे कन्नै गै अस जेह्ड़ा फैस्टिवल ऐ बड़ी में दिक्खेआ कि पैह्लें पुतले जदूं होंदे हे ते बड़े-बड़े बड्डे होंदे, इ'यां उप्पर मुंडी करियै दिक्खने पौंदे हे। हून जि'यां-जि'यां जमाना अग्गें जा दा, क्योंकि हून प्लेटफार्म बी थुआढ़े 5-5, 6-6 फुट उच्चे न, ओह्दे बावजूद बी एह् पुतलें दा साइज थोह्ड़ा घटदे जा दा। क्या मंग्हाई जेह्ड़ी ऐ, एह्दी मार बी तुस आखी सकदे ओ भला मंग्हाई बड़ी ज्यादा, जेह्ड़ी चीज पैह्लें 2-4 रपें दी औंदी ही, हून ओह् 20-30 रपें दी औंदी। नेईं, ओह् चीज ते पैह्लें ऐ कि पैह्लें अस 5000 दे पटाके लांदे हे, हून साढ़े 25-30 ज्हार दे पटाके लगदे, ओह् बी पूरे निं होंदे। अच्छा। ते एह्दे आस्तै मंग्हाई ते बधदी दी बधदी दी ऐ, लेकिन ऐसी गल्ल निं ऐ। पुतलें दा जेह्ड़ा साढ़े मतलब असें बनाए दे न बुत्त, इ'नें बुत्तें दा साइज मैक्सिमम असें 28-29 फुट रक्खने दी कोशश करने होन्ने हर बारी। ते चलो, बनाने आह्ला कोई थोह्ड़ी मती कोताही करी बी जा ते कोई मतलब ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन मैक्सिमम असें रक्खी दी होंदी। कोशश होंदी कि कोशश होंदी कि बड्डे बड्डे करने। दिक्खो जी, इ'नें प्रधान होरें सानूं सनाया कि एह् जेह्ड़े पुतलें दा बनाने दा कम्म ऐ, एह् सराधें बिच गै शुरू होई जंदा और बड़ा सारा कम्म होंदा। करीब 1 लक्ख रपेआ छड़ा इ'नेंगी बनाने च गै लग्गी जंदा। ते एह् चीजां तुसें हून दिक्खियां। ते कैमरामैन राकेश भगत कन्नै एह् में इस दशैहरा ग्राउंड हीरानगरा थुआढ़े आस्तै, थुआढ़े कोला लैना इजाजत। नमस्कार।